अवध बिहारी धनुषधारी राम, मोर पर दया करे भारी राम। अवध बिहारी धनुषधारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। मोर पर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुषधारी राम। मोर पर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुषधारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। जिहाँ पहुँचे नइ ओ नाव गा पहुँच गे। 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 बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट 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 गे। दोनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। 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 आमा के आमा संग गोही के घलो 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 रामा। कहीं सुरहुत्ती मोर जवानी गा, कहीं रंग फागुन के पिचकारी गा। कहीं सुरहुत्ती मोर जवानी गा, कहीं रंग फागुन के पिचकारी गा। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। मोर पर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुषधारी राम। मोर पर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुषधारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हमन बन गे, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। सियावर रामचंद्र की जय। जगत गुरु भगवान शंकर की जय। सप्रेम हे समर्पित होहे हमर आदरणीय सम्माननीय श्रीमान काशी निषाद जी, काशी राम निषाद, समस्त निषाद परिवार, पावन धाम मिर्गी से 50 रुपया, गजेंद्र सिंह कतलम परसटी से और राजवेंद्र कुमार, कुमारी खिली, आप जम्मो हमर कतलम परिवार परसटी से 120 रुपया सप्रेम हे समर्पित लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कतलम परिवार की जय। जय। और विद्यार्थी जीवन के बहुत झन साथी वहाँ, है ना, जेन एक साथ पढ़े रहे, एक साथ हॉस्टल में रहे हैं। और टोनाटार के नाम से तो चक ह चलते हे, टोनाटार चक में हमर परसाडीह मिर्गी सब शामिल हे। लखन श्री रामचंद्र की जय। इतवारा ध्रुव के तरफ ले 30 रुपया, अउ हमर भ्राता श्री मरहन साहू 50 रुपया, उदय राम सेन 50 रुपया, जितेंद्र सेन के तरफ से 50 रुपया, चोवा राम साहू 20 रुपया, नूतन साहू 50 रुपया, चंदन साहू समस्त परिवार की तरफ से 100 रुपया सप्रेम में समर्पित। आप सबके, है ना, उज्जवल भविष्य की कामना करत हूँ भगवान से। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। सागर और भगवान दास, आप दोनों के तरफ ले 100 रुपया, गोकुल यादव 20 रुपया और सरोज वर्मा की तरफ से 11 रुपया, मंजू और लोकेश साहू पंच मोतिया की तरफ ले 50 रुपया, कुमारी इतिका वर्मा 20 रुपये सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। सज्जनों, गुरु वशिष्ठ यही बात ल बोलिस राजा दशरथ जी करा, इनका नाम ल धर देते गुरुदेव, नाम ल धर देते। नामकरण कर अवसर जानी, अउ भूप बोलि पठिए मुनि ज्ञानी। तो गुरु वशिष्ठ किहिस स्पष्ट, कौशल्या नंदन, तोर बड़े बेटा के अनेकों नाम हे राजन, अनुपम नाम हे। इनके नाम अनेक अनूपा, जेकर नाम के आगे ककरो उपमा नहीं दिए जा सके। ऐसे अनुपम नाम हे राजन, वो अनेकों नाम हे, जेला गिन के नहीं बताया जा सके। इनके नाम अनेक अनूपा। मैं अपन मति अनुसार तोर बड़े बेटा के नाम राम रखत हूँ राजन, पंचांग उंचांग कहाँ दिस हे, हैं? मति अनुसार, अपन मति अनुसार के गुरु वशिष्ठ जी, वेद देखो, शास्त्र तो कहाँ लिखा है? इनके नाम अनेक अनूपा, मैं नृप कहब स्वमति अनुरूपा। जो सुख धाम राम अस नामा, ये सुख के धाम हे। मंडली वाले मन ला आराम कब मिलथे? जब ये मंच में दू भजन मिलथे, तब ओला आराम मिलथे। अर्थात राम में ही आराम हे, और जहाँ राम नहीं हे, हाँ, तो सियान मन स्पष्ट बोले, जान ले बेटा, जीना हराम हे, और काम ओकर तमाम हे। आराम, आराम, ये बात तो बोलथों मैं, नाम के नाम हो जाए, काम के काम हो जाए, राम के राम हो जाए, और हाड़ा मांस के शरीर हे, हाँ, एक आध घंटा आराम के आराम हो जाए। तुमन ला ते दे, आखिरी तक के कथा सुनना हे। हमन का, हमन तो आजे भर वाले हन। पहली 17 तारीख बांध रहे हैं, मनहरन कथे ले ठीक हे, फेर कथा नहीं जमही। 18 करे कहा, 18 बन जाए। तो सज्जनों, हमर तो एक ही दिन हे, जतका भी कलाकार आवत हे, 9 से 11 बजथे, हे ना? एक ही दिन हे, और तुम्हारा पूरा 24 घंटा हे। तो आराम जरूरी हे कि नहीं हे? जरूरी हे। तो मंडली वाले ला दू भजन मिलथे, तब ओला आराम मिलथे। और तब वशिष्ठ किहिस, जो सुख धाम राम अस नामा। तो कितना सुंदर हे सज्जनों, हमन जान पहचान के ला चिन्हार आदमी घलो राम राम भैया कहि देथन, अनजान आदमी घलो ला राम राम कहिथन, तो ओकरो मुँह ले राम राम निकलथे। होगे? अंतिम यात्रा में जब आदमी मन घटिया डहर जाथे, ओला बोह के, भले जियत जी वो आदमी हे, तो कोनो अपन साइकिल के कैरियर में टीप बिठाना पसंद नहीं करिस, लेकिन वही आदमी प्राण छूट गे, हाँ, तो वही गांव का आदमी, मोहल्ला का आदमी अपन हाथ में बोहे बोहे ले जाथे। राम नाम सत्य है, खाए पिए मस्त है, और सबके यही गत्य है। अगर नाम निकलथे, राम नाम सत्य है, हाँ, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। ठीक? रास का नाम तो पहली का था, रामे की था। मितानिन मितानिन भेंट होथे तो सीताराम मितानिन, मितान मितान भेंट होथे सीताराम मितान। ओके, इतना सुंदर राम के नाम हे सज्जनों। कोनो डहर ले ले राम के नाम ल, वो मिठाथे, चाहे ताली बजा के ले ले, चाहे तबला पेटी म गा ले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अतके चाहे बेल आर्गन के संग म गा ले, चाहे बेंजो बांसुरी के संग म गा ले, अउ काहे नहीं, त रेंग के गा ले। एकर ले सुंदर नाम कहाँ हे गा? एक दिन अंदाज लगाए में हे, भगवान राम के नाम ह दुए अक्षर हे, जेन चारों मुड़ा ल बन जाथे। भोलेनाथ भाव से ही भजे हे, वाल्मीकि कुभाव से भजे हे, कुंभकर्ण ह सुते सुते भजे हे, अउ रावण ह तलवार धर के राम करा दुश्मनी करके भजे हे। त सबो डहर ले बन जाथे राम नाम, नहीं बन जाथे? दू अक्षर ह सबो डहर ले बन गे। अब मोर ममा के नाम ला हिसाब लगाए, त मोर ममा के नाम तीन अक्षर के रहिस, लतेल। अइसे हाथ होगा। मैं दूसरा के ममा काबर कहूँ भाई? मोर बड़े ममा के नाम हे लतेल, मंझला के नाम दुखित, छोटे के नाम गणेशू। हो गे? तीनों झन नहीं हे दुनिया में, लेकिन नाम हे। नाम ह नहीं मरे, नाम वाले ह मर जाथे, नाम हे तेने अमर हो जाथे। लेकिन इसने बइठे राम घर में तो सोचे, राम के दू अक्षर नाम सबो डहर ले बन जाथे, मोर ममा के नाम तीन तीन अक्षर के, कइसे सबो डहर ले नहीं बने? दुए डहर ले बने का? एती ले लतेल, एती ले लतेल। दुए डहर ले बने। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? अउ तब हिंदुस्तान भजन गाथे, जय जय राम, जय जय राम, दो अक्षर का प्यारा नाम। राधे श्याम रामायण में लिखा हे, गुरु वशिष्ठ बोलिस तेन, जो नित सुखदायक सुख राशि, जो नित सुखदायक सुख राशि, सुख सागर सुखप्रद सुखकर है। सुख सागर सुखकर सुखप्रद है। सुख सागर सुखकर सुखप्रद है। सुख सागर सुखकर सुखप्रद है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। के बिना तर जाए, तर जाए दुनिया पाप रे, राम के बिना तर जाए दुनिया पाप रे, राम के बिना तर जाए दुनिया पाप रे, राम के बिना। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, आज इतना प्यारा नाम हे, दू अक्षर नाम के नाम हे। उही दू अक्षर नाम के जाप करके हनुमान जी ह भगवान राम ला अपन हृदय में बसाए। दुनिया चले ना श्री राम के बिना, और दुनिया चलाने वाले राम चले ना हनुमान के बिना। बहुत बड़े बात हे। लक्ष्मण ह बीर हे, राम ह रघुबीर हे, अउ दूनों झन बीर ला अकेला संभाले रहिसे, तेकर सेती हनुमान जी ह महावीर हे। कहाँ एक दिन में सबो कथा कही जाए। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, ये मंच ह एके झन के मंच नो हे, ये मंच सबके मंच हे, हर कलाकार के मंच हे। नामी कलाकार के, है ना, नामी कलाकार ला तो सब जानथे, प्रतिष्ठित कलाकार ला, है ना। तो मैं कहता हूँ, प्रतिष्ठित कलाकार के समय कम कर दे, वो हुदुक ले आए हे सुन के जिंदगी में, तेकर समय ला थोकन ज्यादा बढ़ा दे। वो गांव के नाम लिही हो, कभू नहीं गे रहेंव वहाँ, अउ वहाँ के कोनो पहचानत घलो नहीं रहे, वो महू लोग मन नहीं पहचानत रहे, फिर मानना पड़े गांव में मिर्गी वाले मन ला। गे हन, बस वो हम तो गाड़ी उतरे नहीं रहे भाई, हाथों हाथ उठा ले, ठीक है। ये बात ला बोलत हूँ मैं, अगर बोल घलो डरे, ये प्रमाण है। लखन सिया रामचंद्र की जय। नामी कलाकार के सब जगह सम्मान होथे, लेकिन कोनो सुन के आगे कान में राम दरबार में सुन के आगे, ओकर सम्मान ज्यादा होना चाहिए। अउ उही सम्मान ला कलाकार जीवन भर नहीं भुलावे। भंडारा में भात खा के कोनो नहीं भुला दे, ठीक है, लेकिन सम्मान मिलही, यहाँ से भाव मिलही, तेला कोई कलाकार जीवन भर नहीं भुलावे। लखन सिया रामचंद्र की जय। ए हरे सज्जनों, तो आज, अच्छा, आगामी मानस मंडली कब बैठी? जब हमन उठबो, तब बैठी। अउ हमीं मन को भर दिया जाती है, धनियावत है। हैं? बस वो कोयला अउ हरदी भर लागी ठाकुर, कोयला अउ हरदी भर लागी ठाकुर, कहत कहत कांच के थाली अउ कांच के बर्तन धर के ले गे। लखन सिया रामचंद्र की जय। कन्हैया मंडली नहीं कही गा। देखा था मिर्गी वाले मन के काम ला। दूसर बर टिपिक टापक, सोना डाल बर खबोसा, हमर बर भजिया नहीं मिला तो ओकर बर समोसा। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, कही तो नहीं कही। सज्जनों, जतका तीर तखार के गांव हे, बिल्कुल मोर गांव हरे। तो आज कुंभकर्ण ह सोचे रिहिसे, 6 महीना जागंव, एक दिन सुतंव, नहीं, एमन ओला पलटी करवा दी। ब्रह्मा भगवान शंकर माता सरस्वती ल कहि दिस, जतका जल्दी हो सका ये मेर ले खसक, ओ डहर जाके ओकर टोंटा ल मसक, कंठ म ओकर बइठ अउ जीभ ल थोकन ऐंठ। माने आय कहत बाय हो जाए, बइला कहत गाय हो जाए, आन कहत आन, कोदो मुआ धान, सुते रहे ना कोनो कान। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, हो गे। अउ हकीकत में कुंभकर्ण ह 6 महीना सुतंव, एक दिन जागंव, अइसे कहि दे। का करे वो बुरा का? एक दिन जागे, तो एक ही दिन जागे, ततके म देवता मन भर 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 भागे। वो पी खा के हमरे डर जनावे रे। हाँ, अउ पेखड़ू मतलब बड़ डराथे। दुनिया डराथे, फेर आवत ही यार, फेर पैसा उसा झन मांगे। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? दुनिया डराथे। तो महाराज जाना थे संग में भी बहुत आते जाते संग में। कई भी जगह में 1, 1:30 बजे रात के, 2 बजे, 2:30 बजे रात के जब बड़े गाड़ी में आथन जाथन, त देखथंव, उही मन ला, पियकड़ू मन ला। फटफटी खड़े, अपन उही मेर पड़े। कीरा मकोड़ा तक नहीं चावे भाई। एमन कहिथे लइका मन, बोलो, कीरा मकोड़ा तक नहीं चावे, तो मैं तो नहीं, वो डरथे ओला। तो अगर फटफटी कइसे कोनो नहीं लेकर के, तो मनखे मन घलो डरथे। हो सकथे कहूँ जागत होही त। काबर? नंगत अकन पिए रहिथे, तेन सुते रहिथे ना, तो सुते रहिथे, तब ओकर आँखी देखबे नहीं, तो पते नहीं चले, सुते ना जादा। हाँ, काबर ओकर आँखी आधा उघरे रहिथे अउ आधा मुंदाय रहिथे। गौर करके देखबे ना, जागत का भैया। आधा आँखी मुंदाय रहिथे, आधा उघरे रहिथे। तो सियान मन कथे, "आधा मुंदाय हे ना, उघरे हे बाबू।" हाँ, कुकुर पिला के आँखी हफ्ता भर में उघर जाथे, बिलई पिला के आँखी ह एक ही दिन में उघर जाथे, मनखे पिला के आँखी दिन भर नहीं उघरे। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? अउ तब बाप ह बोलथे कि बेटा ल बोलथे, "जा, बस धर ले फटफटी, भरार, भरार, भरार कुदावत हे।" बाप के कमाई बेटा ला नहीं दिया ना। तो लड़का कहा था, तभो तो समझ में नहीं आवत हे। इतना बात बोलत हँव, तभो तोर आँखी नहीं उघरत हे, तोर आँखी उघरही कब? जेन दिन मोर आँखी मुंदाही तब। अउ प्रणाम करव ओ बाप के, है ना, जे कितना सुंदर बात बोलथे, अउ ये बात ला समझना हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो आँखी उही दिन उघरही, हाँ, जेन दिन मोर आँखी मुंदाही। अउ हकीकत हे, जब लइका के मन में जब जिम्मेदारी आथे परिवार के ना, हाँ, तब समझ में, हाँ, दाल आटा भाव पता चलथे। जय रामचंद्र की जय। तो सज्जनों, लिख लिख के लाते करो, अउ पढ़िया लइका मन ह, है ना? अउ भले कागज में नहीं धरो, घर में चला धरो। मोला बोलत बनथे ये बात का। अउ हमारे सम्मानी परशुराम वर्मा जी की तरफ से, पुनव राम वर्मा जी, सम्मानी हमर पुनव राम वर्मा जी के तरफ ले 50 रुपया, मनहर साहू जी के तरफ ले 20 रुपया, युवांशी साहू 10 रुपया, उमेश साहू, जानकी साहू, निशु साहू, नीतू साहू, शिवम साहू, आप जम्मो झन के तरफ ले 101 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। हिना वर्मा, ओ हिना वर्मा के बाद का नाम है? गाय वर्मा, काय है? पीयूष वर्मा, आयुष वर्मा, हिना वर्मा, आप जम्मो झन के तरफ ले 121 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। लक्ष्मी बाई ध्रुव के तरफ ले हमर बूढ़ा देव परिवार ले 51 रुपया, सत सत नमन आप सब ला। कृपाल वर्मा जी के तरफ ले 50 रुपया, अउ चित्रा ध्रुव, निधि ध्रुव, हरीश ध्रुव, सुमन ध्रुव, सुनीता ध्रुव, आप जम्मो झन के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। अउ श्रीमान वासु वर्मा जी, आप उप सरपंच महोदय के तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सम्मान्य सबके सम्मान्य ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। जय। ये सुंदर भाव भगवान के प्रति आप सबके हृदय में, वही सुंदर भाव भगवान के प्रति, है ना, आप सबके प्रति भगवान के हृदय में बिल्कुल रह रहा है। अउ आप सब ला भगवान के चरण कमल के भक्ति, शक्ति, सम्मति मिलत रहे अउ इही बहाना हमन ला आप सबके पावन दर्शन मिलत रहे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, एक दिन कुंभकर्ण जागे तो काय करे, नंगत अकन पिए, नंगत अकन खाए, फेर अपन नाक ल बजाए। हाँ? कछु लेना न देना, मगन रहना। हाँ। सारद प्रेरी तासु मति फेरी, मांगिसि नींद मास सत केरी। अउ तब ही दोहा बने। तो रावण ह दुश्मनी भाव से राम ल भजे। अंत में कहेगा, कहाँ राम रन हतौ पचारी। अरे कहाँ हे राम? भले दुश्मनी बोलेगा, लेकिन बोले हे लड़ाई के मैदान में बोले हे, अउ मरे के टाइम बोले हे। हो गे? अउ अंतिम दम तक के, अंतिम सांस तक के रावण दुश्मनी भाव नहीं त्यागे। लड़ाई के मैदान में राम पूछथे रावण ला, ये लड़ाई तैं जीते धन मैं जीते रावण? रावण स्पष्ट बोलथे, लड़ाई मैं जीते हंव। भगवान राम कथे, तैं परे हस, मैं खड़े हंव। हैं? अउ मोरे आगू बोलथस तें ह, कि मैं जीतेंव कहिथस, कइसे? तें कइसे जीते? रावण स्पष्ट बोलिस, मैं अपन जीते जिया तोला लंका में नहीं खुसरन देना, लेकिन तोर सामने, तोर नजर के सामने, मैं तोर जीते जिया तोर सामने तोर परम धाम बर जात हंव, रोके कोई तो तें रोक के देख ले। लखन श्री रामचंद्र की जय। एला कथे का रस्सी जल गई, लेकिन बल नहीं गया। हो गे? दुश्मनी भाव से रावण जपे। अभी अरण्य कांड में चौपाई लिखा हे, एतासन जाहि बैर हठ करिहौं, साजहु सामान। तासन जाहि बैर हठ करिहौं, साजहु सामान। तासन जाहि बैर हठ करिहौं, साजहु सामान। तासन जाहि बैर हठ करिहौं, साजहु सामान। प्रभु सर मर भवसागर तरिहौं, साजहु सामान। प्रभु सर मर भवसागर तरिहौं, साजहु सामान। मोर मुकुट सिर गल बन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गल बन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गली में सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जमुना किनारे धेनु चरावे माधव मदन मुरारी, माधव मदन मुरारी। जमुना किनारे धेनु चरावे माधव मदन मुरारी, माधव मदन मुरारी। मधुर मुरलिया जब भी बजावे, हर ले सुध बुध सारी। हाँ, हर ले सुध बुध सारी। हाँ, हर ले सुध बुध सारी। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चलो, रावण के ही दुश्मनी भाव हे। वो दिन, कोन दिन? जेन दिन खरदूषण तीसरा के वध ल सुनिस ना, एक अकेला 14,000 सैनिक ल समाप्त कर दिस। तो साधारण मनुष्य खरदूषण तीसरा के संहार कर दिस, हो नहीं सके। हाँ, अब खरदूषण से तीसरा संहार करने वाला भगवान के सिवाय दूसरा कोनो हो नहीं सके। अगर वो भगवान होही तभो बाजी मोर हाथ में हे, इंसान होही तभो बाजी मोर हाथ में हे। इंसान होही तो ओला लड़ाई के मैदान में पराजित कर दूहूं, अउ साथ में सुकुमारी नारी तेला हरण करके, वो सुकुमारी नारी ला लंका के राज सिंहासन में लाके विराजमान कर दूहूं। इंसान होही त वो बाजी मोर हाथ में हे, अउ भगवान होही त वो बाजी मोर हाथ में हे। ओकरे हाथ में मर के भवसागर ले तर जाहूं। अपन तहसील के हिसाब से आदमी काम करना चाहिए गा। हाँ, देखा सीखी दाढ़ी में नहीं रखवाना चाहिए सियान मन। हाँ, काबर सबो आदमी नहीं फबाय। हाँ, फबथे सबो आदमी दाढ़ी में जगह। कई झन के दाढ़ी में जगह के लइका मन झन लगथे त मन। लखन जी रामचंद्र की जय। हाँ। तो सज्जनों, अपन तहसील के हिसाब से आदमी खाना पीना चाहिए, अपन रुचि भोजन अउ पर रुचि श्रृंगार। तो कई झन दूसर के लालच में खा ली ना ले, ए, सर्दी धर ली भाई, सर्दी धर ली भाई, तब काय करबो यार? सर्दी धर ली तब, अउ खा। आदमी भूख में नहीं मरे सियान, आदमी लालच में मरथे, दरिद्री में मरथे, बदहजमी में मरथे। ठीक? तो सज्जनों, रावण अपन तहसील के हिसाब से काम करे। होअहि भजनु न तामस देहा, दिल से बात स्वीकार करे रावण, मैं तामसी प्रवृत्ति के आदमी हूँ, मोर दारी भगवान के भजन कीर्तन नहीं होवय, तो जेन काम मोर से होबे नहीं करे, तो काम ला मैं करबे काबर करूँ? तो का हो सकथे? हाँ, तो भगवान से दुश्मनी हो सकथे, अउ वही काम करे रावण। लखन श्री रामचंद्र की जय। वो जगह चौपाई में अंदाज लगात हूँ। अच्छा, सीता हरण के पहली वो प्रणाम घलो करे सीता माता। हाँ? यार, पाँव परे वाले बात तो समय समय में सब जगह लागू हो जाथे। तोर पाँव परँव रे, तोर पाँव परँव रे, एक ठन बीड़ी दे दे। अतका बड़ बीड़ी पाँव परवा देथे आदमी। दुकान मन बंद हो गे तेकर ले, मंगइया जी न हो, लेकिन करबे का? लखन श्री रामचंद्र की जय। मंगने से मरना भला, यह सच्चा मेरा लेखा है। कितने लखपति को कहीं पर भी माचिस बीड़ी मांगते देखा है। 50 रुपये दे दे, कसम से मैं बिहने कर ले ले तो 50 रुपये दे तोर पाँव पड़हूँ, कभू नहीं पड़े तेन पाँव पड़थे। हो गए? तो चलो, आज सुनत बचन दस सीस रिसाना, उही जगह चौपाई हे, जेन जगह रावण पाँव परे। मन महु चरण बंदि सुख माना। तेकर बाद फिर सीता माता के हरण करे। अर्थात मैं काय कहत हूँ, तो एक एक शब्द में बोलत हूँ, वाल्मीकि कोन हे? तो कुभाव से भजने वाला हे। हो गे? ओकर ले पहिली हनुमान जी रामायण घलो लिख दे रिहिस कहिथे गा, माने एके संग लिखत रिहिस हे। वाल्मीकि घलो रामायण लिखे हे, हनुमान जी घलो टाइम मिले त उहू लिखे हे। महूँ समय रहिथे कहीं, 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 कहीं गाना उन्हें लिखत रहिथंव। ओ के ठन फोटो वोटो खींच के डाक लाए मन हरन। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कम से कम मैं लिखे तेकर फोटो खींचे हे, लेकिन मोर फोटो ओला हिसाब लगा रहेगा। हाँ, मोर फोटो नहीं खींचे, लेकिन मोर लिखे गीत ला खींचे। खुशी होथे, चल कम से कम मोर ककरो गीत लगाथंव। अब मैं का भैया, रामायण तुलसीदास के लिखे रामायण पूरा हिंदुस्तान गावत हे, ओकर छाती ज्यादा फूलथे तुलसीदास जी के। ठीक, आज मोर एक ठन गीत ल कोनो गा देथे, मोला खुशी होथे, ओकर पूरा रामायण ल पूरा हिंदुस्तान गावत हे, ओला कतका खुशी होही। प्रेम से बोल श्रीमद गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। सज्जनों, ता भाव सहित शंकर जपे, जप कुभाव मुनि बाल। कुंभकर्ण आलस जपे, अनख जपे 10 भाल। सज्जनों, हनुमान जी महाराज घलो रामायण लिखे, पथरा म लिखे कथे, खड़ोर खड़ोर। एक दिन तहने वाल्मीकि ल बलइस, पूरा रामायण लिखा के पथरा म। त सियान हे ओहा, आदि कवि महर्षि हे, सियनहा ल बला लेथंव, अउ ओला बलवा के, बला के तहन अपन रामायण लिखे तेन ला एक कनिक जंचवा लेथंव, देख तो कइसे। डंक बजाथे, तेमा सब झन बजाथे, इहू बजाथे, तिहू बजाथे, वो तो बजाते हैं, मैं बजाते हूँ, दिनेश, तुहू बजाथे, बंधावे घलो बजाथे। विश्राम कक्ष में बइठे रहिथन त, देखिसे भैया, हाँ तो कैसे ठीक है, बजा सकते हैं। हो गए। नचवाना चाहिए, अपन से बड़े ला दिखाना चाहिए। तो ओमा कोनो त्रुटि ला ओहा बताही, तोर मार्गदर्शन करही, फायदा काकर होही? फायदा तोर होही। तो वाल्मीकि करा नचवात हे, कोई वाल्मीकि ल बोले, देख के रामायण लिखे हे कइसना हे। वाल्मीकि पढ़त जाय कथे का, ये वाल्मीकि जी हे, हनुमान जी के लिखे रामायण ला, अउ पढ़त पढ़त जाय, अउ का पढ़त जाय, ओकर शकल ह उतरत जाय कथे वाल्मीकि के। त हनुमान देख, वाल्मीकि रामायण ला देखत हे, अउ हनुमान जी ह वाल्मीकि ल देखत हे, तेकर कइसे कथे उतरत हे? बने गलत लिखा गे का? वाक्य में बहुत मिस्टेक होगे का? मात्रा में गलत होगे का? एकर शकल उतरत जात हे। हाथ जोड़ के पूछिस हनुमान जी ह, वाल्मीकि जी, मैं लिखे ते रामायण हे, जमत नहीं का? आपके शकल ला देखत हंव, मोर अकल काम नहीं करत हे। बने गलत लिखा गे का? काबर तोर गत उतरत हे? तब वाल्मीकि कहिस, जइसने रामायण तो महूं लिखत हंव। फेर तोर लिखे रामायण ला देखत हंव, पढ़त हंव, अउ मोर लिखे रामायण ला इही में लाके जोड़त हंव। त जेन ढंग के रामायण तैं लिखे, त तो मोर लिखे रामायण ह फीका लगत हे। लखन श्री रामचंद्र की जय। मैं ओतका मेहनत करत हंव, अउ तोर रामायण ला पढ़त हंव, तो तोर ह 20 में हे, मोर ह 19 में। तोर ले एक बार जेन पढ़ लिही, त मोर लिखे रामायण ला कोनो दोबारा करने की देखे नहीं। तेकर सेती मोर गत ह उतरत हे, तोर लिखना सही हे, मैं लिखत हंव तेन ह सही नहीं, माने हाई लेवल में। तो सज्जनों, हनुमान जी कथे अइसे, त तोरे लिखे रामायण ह चलही दुनिया में वाल्मीकि जी, मोर लिखे रामायण के का हो, पथरा म लिखे हंव जी, सरे के ना घुने के, न वो उखले के, न वो का कथे घुरे के। उही रामायण हनुमान जी समुद्र में फेंक दे कथे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। अब वाल्मीकि जी के लिखे रामायण फिर ऊपर आ। अउ उही वाल्मीकि जी हे जेन संस्कृत में लिखे, तेने वाल्मीकि तुलसीदास जी के रूप में जन्म लिस, अउ तुलसीदास जी के रूप में जन्म लेके रामचरित मानस के रचना करिस। जतका दोहा चौपाई हे, एला तैं कोनो राग में गा ले, कोनो ताल में गा ले। यानी हारमोनियम को बजावत हो तो राग कहलाथे, अउ तबला में जेन बजत हे ना, ताल कहलाथे। ठीक है, संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, रोगी को मिले आराम। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की। वाल्मीकि गुरुदेव के। रामायण सीरियल के गावत हूँ सुरताल में। वाल्मीकि गुरुदेव के पद पंकज सिरनाथ, सुमरे मातु सरस्वती, हम पर हो सहाय। मातु पिता की वंदना करते बारंबार, गुरुजन विप्रवर संत जन, नमन करो स्वीकार। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम। धुन धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीप भरत खंड आर्यावर्त भारत है विख्यात अयोध्या धाम। एक नगरी है विख्यात अयोध्या धाम की। यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति हेतु यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। जिस घर जन्मे ताहि तुम्हारा, रघुकुल दीपक जगत आधारा। चारों भ्राताओं के शुभ नामा, भरत शत्रुघ्न लक्ष्मण रामा। गुरु वशिष्ठ के गुरुकुल जाके, हर प्रकार विद्या सब पाके, पूरन होय शिक्षा रघुवर पूरन काम की। पूरन हुई शिक्षा रघुवर पूरन काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। प्रेम से बोल आदि कवि महर्षि वाल्मीकि महाराज की जय। पंच महोदय वासु वर्मा अउ हीरो यादव, आप दोनों हमर महानुभाव मन के तरफ ले 20-20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त वर्मा परिवार की जय, समस्त यादव परिवार की जय, मोर मुकुट बंसी वाले की जय। जय यादव, जय माधव। जय माधव। बांचे हो ते मन चघा दव। क्या? रामचंद्र की जय। अगर बिल्कुल अब 5-10 मिनट बांचे हे, 5 मिनट बांचे हे। अभी ये अंजोर घलो हे, कोनो भी काम ला आदमी ला अंजोर हा करना चाहिए। ऐसे करके सियावर रामचंद्र की जय। जय। तुरंत दान महाकल्याण। पुनः एक बार हमर श्रीमान उप सरपंच महोदय जी वासु वर्मा जी के तरफ ले 50 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। अहिल्या यादव 10 रुपया, पीलाराम सेन जी 100 रुपया, भोला साहू जी 100 रुपया, सियाराम साहू और समस्त साहू परिवार की तरफ से 50 रुपया, लक्ष्य साहू, जिग्नेश साहू, दक्षिता साहू, समस्त साहू परिवार की तरफ से 50 रुपया, गीता साहू की तरफ से 20 रुपया। आप सबके सुंदर भाव में बारंबार नमन करत हूँ। सदा भगवान आप सब ला भक्तिमय रास्ता में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, 14 स्थान बताइस भगवान राम ला वाल्मीकि जी ह। बिहनिया सुत के उठ जा, माने बेरा हुए पहली उठ जा, धरती माँ के पाँव पर ले, दोनों हाथ के दर्शन कर ले, ये दे, ऐसे का अपने एमा लक्ष्मी निवास करथे, अउ एमा बीचों बीच सरस्वती निवास करथे, अउ दे मेर परम ब्रह्म परमात्मा निवास करथे। एकर सेती सियान मन बिहने उठथे, अउ बिहने सुत उठ के, "हे राम, हे भगवान," ऐसे, अउ धरती माँ के पाँव घलो पड़थे। काबर? हे वसुंधरा, हे धरती माँ, मैं रात भर अधर म रहेंव दाई, न तो भुइयां म रहे हंव, न आसमान म रहे हंव, दोलखा घटिया म परे रहेंव माता राम। अब पाँव ल मड़ावत हंव, मोर अपराध ल क्षमा करबे। अब पाँव घलो परत हंव, हाँ तो मोला आशीर्वाद घलो देबे। ओकर बाद एला देख ले, तीनों दर्शन हो गे। कराग्रे वसति लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मूले परम ब्रह्म, प्रातः कर दर्शनम। लखन श्री रामचंद्र की जय। ओकर बाद नित्य क्रिया निवृत्त हो जाए। 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 1 किलोमीटर जतका बने, संझा बिहनिया खवा लाख रुपया के दवा। ओकर बाद हाथ पांव शुद्ध कर ले, दतमन मुखारी कर ले, जल देवती के पांव पर ले, एकर बाद स्नान कर ले, सूर्य नारायण के ध्यान कर ले, और फिर एक लोटा भगवान शंकर बर जल ले आ। एक लोटा जल सब समस्या के हल। हल। लखन श्री रामचंद्र की जय। जय। काबर हल? आ तो ओकरे करा तो हला हल हे। हल कहात कहात सुरता गे। हला घलो हे हो। हल, हल घलो हे। हल, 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 हल। तो सज्जनों, भगवान शंकर ल नहा दे, चोवा चंदन हे त लगा दे, है ना, फूल उल हवे त चढ़ा दे, शक्कर गुड़ हे त खवा दे, नहीं तो दसों ठन अंगठी ला जोर ले, माथा ल ओकर आगू में नवा दे। ओकर बाद जेन भी मिलत हे बाल भोग, वो खा ले, एक गिलास पानी पी ले, अपन घर के बारी बखरी के खेत खार के काम म लग जा। तेकर बाद दोपहर के भोजन कर ले, 1 घंटा आराम कर ले, फिर काम में लग जा, संझा कन फिर आ जा, हाथ गोड़ मुंह कान धो के फिर भगवान के सामने फिर 2 मिनट बर खड़ा हो जा। ओकर चित्र के दर्शन होना चाहिए। जेन फोटो तें रोज देखबे, संझा बिहनिया देखबे, अब दुनिया में कहीं भी निकल जाए, वो फोटो तो नजर के सामने रहे। जतका मिर्गी वाली हवा, ठीक है, माता पिता भाई बहनी, तब नाव आँखी में झूलथे नहीं झूले। सुना डार, सुना डार के अंदर मोर पूरा गांव दिखत हे, सीता महामाया दिखत हे, तरिया नदिया दिखत हे, हो गए, घर कुलिया, बेटी बेटा, नाती नातरा सब दिखत हे। काबर? रोज देखथन मन, ओसने भगवान के चित्र देखना चाहिए, तो दिलो दिमाग में वह बस जाथे। अगर तो श्रद्धा हे फोटो में, हाँ, भगवान आंखी में बसथे। मानो तो मैं गंगा माँ हूँ और ना मानो तो बहता पानी। पानी। ठीक, रामचरित मानस में भगवान के साक्षात स्वरूप माने गए और तब वो नरियर चढ़े, हो गए। वो भगवान हे, हमन गावत हन ते मन हा, हमन इंसान हन, हमर ऊपर नरियर कहाँ चढ़े? नहीं चढ़े ना, फूल उल घलो नहीं चढ़े, कहाँ चढ़े? नहीं चढ़े। हाँ, गुलाल जरूर लगे, ये हमर मन के मान और सम्मान हे। ठीक है, ये तो पैसा चढ़ावत होते ना मान हे, और गुलाल लगे ते ना सम्मान हे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अगर कलाकार का मान सम्मान मिलना चाहिए, अउ मान सम्मान मिलथे, अउ तब कलाकार उही क्षेत्र में ज्यादा आना जाना करथे। अउ मान सम्मान नहीं मिले, तो अपन ह जाबे नहीं करे, तो धर्म मंडली वाले हो हर मुंह मत जाओ भाई। ओ गाँव ठीक नहीं यार। ये जात नंदिया भैया खड़े रहिबे भैया, कोनो आम लीम नहीं बोले, कोनो राधे श्याम नहीं कहे, कोनो सीताराम नहीं कहे, कोनो गाँव के कहे नहीं। चीट न पोट, बात न गोठ, एक भाखा बोले, ना हाले ना डोले। लखन सिया रामचंद्र की जय। जी हाँ, ये गाँव के मन हा जब हालत हे ना, डोलत हे, हाले ना डोले, तो काबर जबरन जाके वहाँ बैठे तबला खोले। रामचंद्र की जय। कलाकार ला मान सम्मान मिलना चाहिए। ओके। अब संझा के अगरबत्ती घुमा ले रे, लइका मन ला खवा दे, ओकर बाद तहूँ खा ले, है ना? 1 घंटा तक हिसाब किताब कर ले, या दिन भर काय बुता करे। लइका मन के पढ़ाई कइसने हे, है ना? कोन लइका करा कॉपी हे, नहीं हे, काकर करा पेन हे, नहीं हे। आज मोर नाती किहिस, दादा, मोर करा पहाड़ा नहीं हे, उल्टा गिनती वाले लाबे किहिस। तुरंत मैं ओकर आदेश के पालन करे, तुरंत लेके दे हंव, वो खुश हो गया। ते मत उल्टा गिनती नहीं किहिस, मैं केहेंव उही उल्टा कर ले। किताबें उल्टा कर ले केहेंव। ओकर नतनीन घलो किहिस, ओकर दीदी हे, बहिनी हे, नाती छोटे हे, नतनीन बड़े, तो ओकर ये लाइन उल्टा कर लेना रे। मोर सामने किहिस भाई, पहली मैं बोलेंव कि किताब उल्टा कर ले, उल्टा हो जाएगा। 1 से पढ़ता, 10 डाले शुरू कर दे। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। लखन सिया रामचंद्र की जय। माने दिन भर का बुता करे हस, ओकरो हिसाब किताब कर ले कि मोला दुख मिलिस धन सुख मिलिस, मोला घाटा होइस धन फायदा होइस। ठीक, दुकानदार ह जब दिन भर के लिए बिक्री के जब हिसाब किताब करथे, हाँ, तो ओसने हमन ला हिसाब किताब करना चाहिए। ओके? ओकर बाद फिर भगवान के सुमरन करते हुए धरती माँ के प्रणाम करके फिर सो जा। ये बिल्कुल ये नित्य क्रिया, ये दिन दिनचर्या बिल्कुल रहना चाहिए। लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, अब तें रात 2 बजे रात के रामायण सुने हस, मुंधरहा का कहाँ उठे सकबे? नहीं उठे सके। हमन हा बेरा बर पहले उठबे नहीं करन मैं। अउ बेरा कुबेरा रामायण गाय नहीं था। हाँ, अब बेरा कुबेरा के सुते रहूंगा, तो नंबर नहीं करे, मैं जिम्मेदारी लेवा। काबर? तो सुनत हन तेकर फल ला भगवान दिही, सुनावत हन तेकर फल ला भगवान दिही, तो बेरा कुबेरा के सुते किसी नंबर काट दियो। नहीं काटे, वो जाना था ना, तेरे मोरे तो सुने जाओ। 2:30 बजे रात में, बल्कि वो हा 2 नंबर अउ बोनस दिही हो। अरे, जब हमर सरकार बोनस देवत हे, तो राघवेंद्र सरकार बोनस नहीं दिही, विश्वास होना चाहिए, मजाक में नहीं बोलत हंव बात ला। मैं खुद मैं 9 बजे पहले नहीं उठंव, लखन सिया रामचंद्र की जय। ओके, जब वो नंबर कटतिस, तो इतना नंबर ही नहीं आतिस। ओके, अउ कई झन बैठ के कथा नहीं सुनते। अभी लगातार मोर कार्यक्रम 5 मार्च तक के लगातार कार्यक्रम हे। 16 तारीख के फिर हे, 29 तारीख के फिर हे, फरवरी भर तो हवे, ठीक? तो नंबर नहीं कटे सियान, भगवान ऊपर विश्वास होना चाहिए, कलाकार ला अपन कला के ऊपर विश्वास होना चाहिए, अपन पूरा मंडली के ऊपर विश्वास होना चाहिए। एक बार अउ ताली बजा दो, पूरा 2 घंटा हो गया। भगवान श्री रामचंद्र की जय। है ना, एक अंतिम भजन, संग छड़ौनी। लागथे। अब भजन तो हो गए, है ना? तो हमर अमर सिंह ध्रुव, हमर राम नारायण रजक, मैं रमेश कुमार ध्रुव, भूपेंद्र कुमार ध्रुव, दिनेश कुमार ध्रुव, ध्रुव परिवार टोनाटार के तरफ ले पुनः आप सबके चरण कमल में सादर प्रणाम। लखन श्री रामचंद्र की जय। आगे के कार्यक्रम है ना, हमर संचालक महोदय संचालित करही। अउ जतका भी हमर बाहर से आथे मानस परिवार, राम दरबार हे, अयोध्या हे, अउ अयोध्या में आए के बाद कोई मंडली ले खाली हाथ इहाँ वापस नहीं जाना चाहिए, ठीक? अयोध्या कोनो खाली हाथ वापस नहीं जाए। ओके। सतवादी दान हरिश्चंद्र, जेन अपन धन धाम ल दे दिस। राजा दधीचि अपन हाड़ा ल दे दिस, राजा शिवि अपन चाम ल दे दिस। हो गए। अउ राजा दशरथ विश्वामित्र के हाथ में अपन राम ल दे दिस। एक दिन राम 14 साल वनवास निकलिस, तो बेटा के दुख में राजा दशरथ अपन प्राण ला दे दिस, ये वो अयोध्या हे, मिर्गी हे। यहाँ से कोई मंडली खाली हाथ वापस नहीं जाना चाहिए। ये मोर निवेदन हे। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। जय। समस्त यज्ञकर्ताओं की जय। जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। सज्जनों, राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे। भजन बिना भव सिंधु में डूबेगी तेरी नाव रे। हमें बताया ना कि मंच सब झन के मंच हे अउ नवधा मंच में 1 घंटा ज्यादा होगे तो 1.5 घंटा, अउ ज्यादा होगे तो 2 घंटा, है ना? 2 घंटा से कोई भी मंडली 2 मिनट उपराहा भी नहीं मिलना चाहिए। खाना खाए तो प्यास रहे अउ कथा सुने तो अउ सुने के आस रहे। ठीक है, कुसियार ह जादे मीठ रहिथे, कुसियार ह जादे मीठ रहिथे। हाँ, त ओला जरी जाते नहीं खाए कहिथे का? अउ जरी जाते खाई देवे त लगावे काला? हैं? प्राइवेट मंच में अलग ढंग से बैठथंव, नवधा मंच में अलग ढंग से बैठथंव। अब पहिली असन बात नहीं रहिगे, अब एती कुछ कम करहूँ कहिथंव, समय ला त अउ बढ़ते जाथे, कार्यक्रम अउ बढ़ते जाथे। सज्जनों, हर चीज के एक मर्यादा अउ मर्यादा बिल्कुल कायम रहना चाहिए। अभी गीत गावत हंव तेन तुंहर बर हे, रामायण के बहुत गीत गात हंव, गावत रहेंव ना। चलो, आधा घंटा अउ कहाथे। अउ 2 घंटा मन ह नहीं मारही, हाँ, त आधा घंटा मार देही कहाथे। अब अंदाज लगाओ, जब 2 घंटा नहीं मारही, त आधा घंटा मार देही, नहीं मारे। ओके, वही बात लागू होथे कि ललक होना चाहिए। ठीक है सज्जनों, अभी बहुत सुंदर भाव हे। अउ अनाउंसमेंट घलो हो, अनाउंसमेंट तो होथे, अउ पाम्पलेट तो मैं देखे च नहीं हंव इहाँ। अउ पाम्पलेट में कहूँ छपाए होही, छपाए नहीं ना। हाँ, तो आधा वही ओकरे नाम से वो नहीं आवे मंडली वाले मन, आज तो ओकरे भी हे। तब मोला लागथे का, ओकर इसमें दिने मना जाए जो जे मुंधरहा का। अगर श्री रामचंद्र की, चलो, अभी एक ठन गीत गावत रहेंव।